घर सयन हो राम। हाँ, कुंदा इंदु समा देह हो रामा। ओ मायन हो राम। हाँ, करेहूँ कृपा मर्दन मैना हो राम। बंदव गुरु पद कंज हो रामा। कृपा सिंधु नर रूप हरि हो राम। महामोह तम पुंज हो रामा। जासु बचन रवि कर निकर हो राम। हाँ, बंदव मुनि पद कंज हो रामा। रामायण जेहि निरमयउ हो राम। सकल सुकोमल मंजु हो रामा। दोष रहित दूषन सहित हो राम। हाँ, बंदव चारिव वेद हो रामा। भव बारिध बोहित सरिसा हो राम। जिनहि न सपनेहूँ खेद हो रामा। बरनत रघुबर बिसद जसु हो राम। हाँ, बंदव विधि पद रेणु हो रामा। भव सागर जेहि कीन्ह जह हो राम। रामा, संत सुधा शशि धेनु हो रामा। प्रगटे खल विष बारुणि हो राम। रामा, बंदव अवध भुवाले हो रामा। सत्य प्रेम जेहि राम पद हो राम। रामा, बिछुरत दीन दयाले हो रामा। प्रिय तनु तृण इव परिहरे हो राम। हाँ, प्रिय तनु तृण इव परिहरि हो राम। बंदव पवन कुमारे हो रामा। खल बन पावक ज्ञान धना हो राम। जासु हृदय आगारे हो रामा। बसहि राम सर चाप घना हो राम। गिरा अरथ जल बीच समा हो राम। कहियत भी या देवी सर्वभूतेषु माँ शारदा रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। तोर पहिली वंदना लगावंव, दाई तोला मनावंव ओ। तोर पहिली सुमरनी लगावंव, माता तोला मनावंव ओ। तोरे अचरा के छइहां माता, तोरे दिया जलावंव ओ। तोरे अचरा के छइहां माता, तोरे दिया जलावंव ओ। तोरे पहिली वंदना लगावंव, दाई तोला मनावंव ओ। तोरे पहिली सुमरनी लगावंव, माता तोला मनावंव ओ। तोरे अचरा के छइहां माता, तोरे दिया जलावंव ओ। तोरे अचरा के छइहां माता, तोरे दिया जलावंव ओ। हरि बोल। Hello, hello, check, hello, hello, check, hello. अतेक दिन ला आस रखे, तोर दरस ल पाए बर। हे माता वो, हे दाई वो, तोर दरस ल पाए बर। हे माता वो, हे दाई वो, तोर दरस ल पाए बर। हाँ, अतेक दिन ला आस रखे, तोर दरस ल पाए बर। हे माता वो, हे दाई वो, तोर दरस ल पाए बर। हे माता वो, हे दाई वो, तोर दरस ल पाए बर। तोरे बेटा मैं हरंव दाई, मोरे कोती निहारबे वो। तोरे लइका मैं हरंव माता, मोरे कोती निहारबे वो। तोरे अचरा के छइहा माता, तोरे दिया जलावंव वो। तोरे अचरा के छइहा माता, तोरे दिया जलावंव वो। सुने हवंव तोर महिमा ल वो, अजब गजब निराली हे। ब्रह्मा के बेटी तैं सरस्वती, जन जन के उपकारी हे। हे माता वो, हे दाई वो, जन जन के उपकारी। हाँ, सुने हवंव तोर महिमा ल वो, अजब गजब निराली हे। ब्रह्मा के बेटी तैं सरस्वती, जन जन के उपकारी हे। हे माता वो, हे दाई वो, जन जन के उपकारी। तोरे चरण म माथ नवावंव, नरियर पान चढ़ावंव वो। तोरे चरण म माथ नवावंव, नरियर पान चढ़ावंव वो। तोरे अचरा के छइहा माता, तोरे दिया जलावंव वो। तोरे अचरा के छइहा माता, तोरे दिया जलावंव वो। तोरे पहिली वंदना लगावंव, दाई तोला मनावंव वो। तोरे पहिली सुमरनी लगावंव, माता तोला मनावंव वो। तोरे अचरा के छइहा माता, तोरे दिया जलावंव वो। तोरे अचरा के छइहा माता, तोरे दिया जलावंव वो। तोरे अचरा के छइहा माता, तोरे दिया जलावंव वो। तोरे अचरा के छइहा माता, तोरे दिया जलावंव वो। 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 प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। हेलो। बोलो सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, गोस्वामी तुलसीदास महाराज की जय, बोलो गौरी शंकर भगवान की जय। वर्णानाम अर्थ संधानाम रसानाम छंदसामपि मंगलानाम च कर्तारौ वंदे वाणी विनायकौ भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास रूपिणा याभ्या विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमीश्वर। अतुलित बलधामं हेम शैलाभदेहं तनुजवन कृशानं ज्ञानीनामग्रगण्यं सकल गुण निधानां वानराणामधीशं रघुपति प्रिय भक्तं वात जातं नमामि। बोलो सियावर रामचंद्र की जय। पावन ग्राम निमोरा और जिहां के रहइया बुजुर्ग सियान श्रीमान हेमंत कुमार सेन जी और श्रीमती रमाबाई सेन जी के सुपुत्र श्रीमान ईश्वर सेन और पुत्र वधू कविता सेन ला द्वितीय पुष्प के रूप में पुत्र रत्न के प्राप्ति होय। संगे संग ओकर द्वितीय पुत्र श्रीमान संजू सेन जी और पुत्र वधू श्रीमती पूर्णिमा सेन ला द्वितीय पुष्प के रूप में पुत्र रत्न के प्राप्ति होय। और संगे संग आदरणीय हेमंत कुमार सेन, जोन बबा हे, तेकर और छोटे भाई हे आदरणीय श्रीमान जवाहरलाल सेन जी और श्रीमती कीर्तिबाई, जेकर सुपुत्र श्रीमान चंद्रशेखर सेन और पुत्रवधू श्रीमती ज्योति सेन ला प्रथम पुष्प के रूप में पुत्र रत्न के प्राप्ति होय हे। नाम लंबा चौड़ा होगे तइसे लागथे। और ये नाम, जेकर उपलक्ष्य में नामकरण संस्कार और छट्ठी के कार्यक्रम रखे गए दाई, और ये कार्यक्रम में उपस्थित वात्सल्य करुणा दुलार के साक्षात प्रतिमूर्ति आप जम्मो माता बहिनी मन ला, संगे संग नान्हे नान्हे बाल गोपाल और अपन जीवन के अनुभव बतइया, सही दिशा के ज्ञान देवइया, सन्मार्ग की ओर प्रेरित करइया जम्मो बुजुर्ग सियान मन ला और आदरणीय वीडियो शूटिंग वाले भैया मन ला और जतका भी श्रोता समाज यहाँ बैठे हे, ओला श्री सत्संग मानस परिवार ग्राम निमोरा के अबोध अज्ञानी लइका मन के डहन ले कोटिशः दंडवत प्रणाम हे, सादर स्वीकार हो। आवव, ये नामकरण संस्कार और छट्ठी के कार्यक्रम में हम जइसे अबोध अज्ञानी लइका मन ला श्रीमद् रामचरित मानस के सुने बर आमंत्रित करिस, तेकर लिए पुनः सेन परिवार ला हृदय से धन्यवाद करन। आवव, सीधा कथा प्रसंग में चलथन। गोस्वामी जी द्वारा लिखे गिस अरण्य कांड, अरण्य माने जंगल, और आज जोन हे प्रभु रामचंद्र जी 14 बरस के वनवास में निकले हे दाई, 14 बरस के वनवास निकले हे, जहां पहुंचत पहुंचत अत्रि मुनि और माता अनुसुईया के आश्रम में पहुंचे हे और चरण लागत हे। काकर? बिनती करि मुनि नाइ सिरु, कह कर जोर बहोरी। चरण सरोरुह नाथ जनि, कबहु तजै मति मोरी। सियावर रामचंद्र की जय। आज अत्रि मुनि के आश्रम में, माता अनुसुईया के आश्रम में जोन हे प्रभु रामचंद्र जी और लखन लाल और माता सीता जोन हे, आज जोन हे वनवास के दौरान में पहुंचे हे और मुनि जोन हे हाथ जोड़ के जोन हे विनती करन लगत हे। काकर? प्रभु के चरण कमल के। अउ इही सत्संग हे कि नहीं हे? भाई, जेन ब्रह्म हे, ब्रह्म जोन मनुष्य रूप में अवतार लेके आहे, आज उही अत्रि मुनि जोन हे प्रभु ला हाथ जोड़ के निवेदन करत हे कि आपके चरण कमल ला मैं कभू मत छोड़ंव, अइसे कहत हे। चरण सरोरुह नाथ जनि, कबहु तजै मति मोरी। और संगे संग लिखिस चौपाई के माध्यम से, अनुसुईया के पद गहि सीता, मिली बहोरि सुशील विनीता, ऋषि पत्नी मन सुख अधिकाई, आशीष देह निकट बैठाई। और संगरा म कोन बइठे हे? सीता मैया गे हे। अब बड़ा उटपुटांग प्रश्न हे। आज जोन हे अत्रि मुनि के आश्रम में प्रभु रामचंद्र जी गे हे दाई, माता सीता गे हे। अब अत्रि मुनि जोन हे सिद्ध पुरुष हे, एक संत सिद्ध पुरुष हे, और वो सिद्ध पुरुष जोन हे प्रभु पार ब्रह्म के, साक्षात जोन ब्रह्म हे वो मानव रूप में आए हे, और ओकर जोन हे अत्रि मुनि जोन हे चरण छुअत हे कि नहीं हे? अब ये मामला बड़ा गड़बड़ हे दाई। और माता सीता जोन हे माता अनुसुईया के चरण एक स्पर्श कर। अब बताओ, बड़ा गड़बड़ हे नहीं हे मेर मामला? भाई, अत्रि मुनि और अनुसुईया जोन हे पति पत्नी हे। अब पति पत्नी हरे, त अत्रि जी भगवान राम के चरण स्पर्श, चरण कमल के वंदना करत हे, त माता अनुसुईया घलो करना चाहिए कि नहीं करना चाहिए माता सीता के? काबर नहीं करिस? मानस में घलो उटपुटांग उटपुटांग लिखाय हे, इसलिए कई झन मन। त बड़ा उटपुटांग लगत हे। आवव, विचार लगान, विचार करन, काबर अइसने होवत हे? गोस्वामी जी महाराज लिखिस, आशीष देई निकट बैठाई, दिव्य बसन भूषण पहिराए, जे नित गीत नूतन अमल सुहाए, कह ऋषि बधु सरस मृदु बानी, नारी धर्म कछु ब्याज बखानी। माता अनुसुईया के पांव छुअत हे और लिखिस, मिली बहोरी सुशील विनीता। अब मिली बहोरी लिखे हे। गोस्वामी जी के जोन शब्द लिखे हे मानस में, वो बड़ा, हर एक शब्द में जादू हे दाई। मिली बहोरी सुशील विनीता। त का कारण हरे जेकर कारण जोन हे माता अनुसुईया जोन के चरण मैया सीता जोन हे वंदना करत होकर। आई भाई, अत्रि मुनि और अनुसुईया माता जोन हे पति पत्नी हे, और प्रभु रामचंद्र जी और मैया सीता दोनों कोई पति पत्नी हे। त राम के चरण ला कोन वंदना करत हे? अत्रि मुनि ह। त राम के चरण के वंदना अत्रि मुनि जी करत हे, त अनुसुईया माता ल घलो सीता चरण के वंदना करना चाहिए, है कि नहीं है? है कि नहीं, बताओ ना भाई। भाई, ऋषि पत्नी हे, ऋषि पत्नी त ओकर चरण के वंदना घलो करना चाहिए माता सीता ला, अनुसुईया माता ला सीता करना चाहिए, है ना? तो मामला एमा बड़ा गड़बड़ हे। मिली बहोरी सुशील विनीता। मिली बहोरी के मतलब अउ मिल गे पहिली ले। कोन हा? मैया सीता हा। कब? कब मिले तेल में हा बताए के प्रयास करत हंव। कब मिलिस माता सीता हा माता अनुसुईया संग? जब ब्रह्माणी रुद्राणी तुम कमला रानी, मैया तुम कमला रानी। का हरे? माता अम्बे जी के आरती। ब्रह्माणी रुद्राणी तुम कमला रानी, है कि नहीं है? त कोन हरे? ब्रह्माणी रुद्राणी और तुम कमला रानी। तो जब तीनों कोई बैठे रहय, एक बार मैया मन जोन हे जब सकलाथे ना, त गोठ बात निकलथे भैया, है कि नहीं है? तो ब्रह्मा के पत्नी और शिव जी के पत्नी और भगवान श्री हरि नारायण विष्णु जी के पत्नी, तीनों कोई एक जगह बैठे रहिस कथे, है नहीं? अब गोठियात गोठियात कहाथे, अई सुनत हस, हमी मन सबसे ज्यादा सतीत्व हे तइसे लागथे हमरे मन में, अइसे कहाय। कोन? तीनों मैया। तीनों मैया में चर्चा होवय। हमन बैकुंठ लोक में रथन, हमर मन जइसे ये दुनिया में कोई सतीत्व नहीं है, है कि नहीं? हमर मन के सतीत्व ज्यादा श्रेष्ठ, ज्यादा महान है, अइसे कहाय। कोन? ब्रह्माणी रुद्राणी तुम कमला रानी, तीनों कोई। अब तीनों कोई बैठे हे भैया, तीनों कोई कहत रहिसे, हमी मन ज्यादा सती नारी अन, अइसे कहिके। तो ओतका बेर अहंकार आ गे रहिस, है कि नहीं है? ओतकी बेर पहुंचन लागे नारद देव। देव ऋषि नारद, देव ऋषि नारद पहुंचे गे भैया, पहुंचे गे भैया। देव ऋषि नारद, देव ऋषि नारद पहुंचे लागे भैया, पहुंचे लागे भैया ना। भजन कर लो जिंदगी के जतन कर लो, भजन कर लो जिंदगी जतन कर लो। देव ऋषि नारद पहुंच गे। कहाँ? तीनों कोई बैठ के जहाँ गोठियात ना, तीनों माता मन हा। नारद जी बड़ा ओकर मन के अभिमान ला तोड़ दिस दाई। कई झन मन नारद ला चुगली करइया कथे, है नहीं? नारद एकर नहीं तो ओकर नहीं जाथे, अइसे कहिके। एकर बात ला ओकर कर गोठियाथे, ओकर बात ला एकर कर गोठियाथे। कई झन मन चुगलाहा कथे, लेकिन नारद जी जोन हे एक संत दाई, है नहीं? सात सीढ़ी पार करबे तब एक संत आथे। तो नारद जी एक संत हे, और नारद जी जोन हे ओतकी बेर पहुंच गे, जतका बेर तीनों मैया गोठियात रहिसे। आवा, तीनों मैया गोठियात रहिसे, काय कहत रहिसे? नारद जी ओकर मन के का बात ला टोकथे, चर्चा करबो एक भजन, फिर आगे चर्चा करबो। बोलो सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। कि सतगुरु तुलसीदास के, गुरुदेव हनुमान, ऐसी विद्या दे प्रभु, मैं करूं राम गुणगान। कि धम धम भोलेनाथ दिगंबर, कौड़ी नहीं खजाने में। तीन लोक बस्ती को बसा के आप बसे वीराने में। हो अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबो न गौरा हमन ईसर राज ला। हो अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबो न गौरा हमन ईसर राज ला। हो अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबो न गौरा हमन ईसर राज ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबो न गौरा हमन ईसर राज ला। भांग धतूरा पे धुनी रमाए, नाचे अउ बजाए। भांग धतूरा पे धुनी रमाए, नाचे अउ बजाए, डम डम डमरू वाला ला। कइसे मनाबो न गौरा हमन ईसर राज ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबो न गौरा हमन ईसर राज ला। ओ डम डम डमरू वाला ला, कइसे मनाबो न गौरा हमन ईसर राज ला। डम डम डमरू वाला ला, कइसे मनाबो न गौरा हमन ईसर राज ला। भूत परेत के संग धरे अउ बइला म करे सवारी, ओ दीदी बइला म करे सवारी। भूत परेत के संग धरे अउ बइला म करे सवारी, ओ दीदी बइला म करे सवारी। हाँ, भूत परेत के संग धरे अउ बइला म करे सवारी, ओ दीदी बइला म करे सवारी। भूत परेत के संग धरे अउ बइला म करे सवारी, ओ दीदी बइला म करे सवारी। जेकर राखे चुपरे मरघटी, बइहा बने त्रिपुरारी। जेकर राखे चुपरे मरघटी, बइहा बने त्रिपुरारी। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबो न गौरा हमन ईसर राज ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबो न गौरा हमन ईसर राज ला। कनिहा म बांधे घांघर घंटी, बघवा के पहिरे खाल, ओ दीदी बघवा के पहिरे खाल। कनिहा म बांधे घांघर घंटी, बघवा के पहिरे खाल, ओ दीदी बघवा के पहिरे खाल। कनिहा म बांधे घांघर घंटी, बघवा के पहिरे खाल, ओ दीदी बघवा के पहिरे खाल। कनिहा म बांधे घांघर घंटी, बघवा के पहिरे खाल, ओ दीदी बघवा के पहिरे खाल। जटा ऊपर ले गंगा बोहे नर सांप के माल। जटा ऊपर ले गंगा बोहे नर सांप के माल। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबो न गौरा हमन ईसर राज ला। अइसन भोले बाबा ला, कइसे मनाबो न गौरा हमन ईसर राज ला। हरि बोल। दूजे के चंदा माथ म सोहे, हाथ म त्रिशूल धारी वो दीदी, हाथ म त्रिशूल धारी। दूजे के चंदा माथ म सोहे, हाथ म त्रिशूल धारी वो दीदी, हाथ म त्रिशूल धारी। हाँ, दूजे के चंदा माथ म सोहे, हाथ म त्रिशूल धारी वो दीदी, हाथ म त्रिशूल धारी। दूजे के चंदा माथ म सोहे, हाथ म त्रिशूल धारी वो दीदी, हाथ म त्रिशूल धारी। शंख बजा के अभय दान देवय सिद्ध भोला भंडारी। शंख बजा के अभय दान देवय सिद्ध भोला भंडारी। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबो न गौरा हमन ईसर राज ला। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबो न गौरा हमन ईसर राज ला। ओ डम डम डमरू वाला ला कइसे मनाबो न गौरा हमन ईसर राज ला। डम डम डमरू वाला ला कइसे मनाबो न गौरा हमन ईसर राज ला। हाँ, कइसे मनाबो न गौरा हमन ईसर राज ला। कइसे मनाबो न गौरा हमन ईसर राज ला। कइसे मनाबो न गौरा हमन ईसर राज ला। बोले शंकर भगवान की जय। बिनती करि मुनि नाई सिरो, कह कर जोरि बहोरि। चरन सरोरुह नाथ जनि, कबहु तजै मति मोरि। तो आज तीनों मैया संघरा म बइठे हे। तीनों मैया जोन हे गोठ बात करन लगथे। नारद जी जोन हे पहुंच पड़थे। काबर वो समय मोबाइल वोबाइल तो नइ रहिस, व्हाट्सएप, फेसबुक, इंस्टाग्राम के जमाना नइ रहिस। त वो समय संदेश वाहक के काम नारद जी करे दाई, है नहीं? अउ नारद जी जोन हे पहुंच गे। नारद जी बात ला सुनिस तो बड़ा खलखला के हाँसे लगे गा। अरे दाद रे, इतना सती नारी तुमन वो। तीनों मैया गोठ ला सुन के बड़ा हाँसे हे, है नहीं? अउ कहे लगे, नारद जोन हे, अज्ञानता रूपी अउ मोह रूपी जो नार हे, ओला तोड़ने वाला हे दाई। नारद चुगली करने वाला नो हे, है नहीं? कई झन मन कथे नहीं, नारद एकर कर जाथे त ओकर कर गोठियाथे, अइसे बरोबर। तो नारद जी एक संत हे, है ना? नारद जी किहिस, अरे बाप रे, एक काम करो, तुमन चित्रकोट जाओ अउ मंदाकिनी नदी के खड़ में अत्रि मुनि के आश्रम हे। अइसे ओला हरे सबसे ज्यादा सती नारी किहिस हे। त नारी मन ला कई झन मन कथे फेस हे, अउ पुरुष मन न्यूट्रल हे, नारी मन करंट कथे, है कि नहीं हे? नारी में इतना पावर, जतका पावर पुरुष में रहे, ओतका पावर नारी में रथे दाई। तीनों मैया जब चर्चा करिस ना, नारद जी बताइस, जाओ अत्रि मुनि के आश्रम में जाओ, अनसुईया माता के सतीत्व परीक्षा लेके देखो, अइसे कहिके। अउ तीनों मैया जोन हे, हठ में आ गे। तो जीवन में तीन प्रकार के हठ होथे दाई, राजहठ, त्रिय हठ अउ बाल हठ। राजहठ अर्थात मान ले देश के राजा नरेंद्र मोदी 12 बजे रात कन, "ओए, नोट को बंद कर दो", नोट बंद हो जाही। ए हरे राजहठ। दूसरा त्रिय हठ, त्रिय माने स्त्री। अब ओला औरत हठ या स्त्री हठ कि ज्यादा नहीं कहे, त्रिय हठ किथे। मान ले कोनो दाई कहि दिस, कोनो बहिनी कहि दिस, कोनो बेटी कहि दिस, अरे बाप रे, मेरे को अलग खाना मतलब खाना, अइसे कहिके वो दिन ले वो अलग खाय ल चालू कर दिही, देख लेना, है कि नहीं? मान लो कोनो दाई कहि दिस, ए टूरा, तोला सोझ बाय रहना त रही, नहीं भाग इहाँ ले कहिके, माने ल पड़ही दाई, है कि नहीं? मान ले कोनो बेटी कहि दिस, मोर बर जब बिहाव होही ना, त का रानी हार कथे का? हाँ, ओसने चाहिए कहि दिस, मतलब चाहिए। ए हरे त्रिय हठ। तीसरा हठ किहिस दाई बाल हठ। मान ले लइका ल लेग गेस राजिम मेला में, राजिम मेला में लेग जाबे ना, अउ खिलौना ले अइसे कही, ले ल पड़ही। ए हरे बाल हठ। तो जीवन में तीन हठ हे, राज हठ, बाल हठ अउ त्रिय हठ। तो आज जोन तीनों मैया जोन हे त्रिय हठ करत हे, है नहीं? अउ त्रिय हठ में त्रिदेव मन ह आज मजबूर हो गे हे परीक्षा ले बर जाए बर, है कि नहीं हे? तो परीक्षा ले बर जाथे तीनों मैया जोन हे, आवा परीक्षा ले बर जाथे, का होथे आगे? आदरणीय हमर बाबा जी टीका कही, रमेश्वर बाबा आदरणीय। अच्छी बात है। Hello, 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 check, hello, hello. Hello, check, check. Hello, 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 check, hello, hello, check. Check, Hariom. Siyavar Ramchandra की जय। अखंड मंगलाकारं व्याप्तं येन चराचरम्। तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं। यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम्। रामायणी आरंभ सुनी, आयहु चतुर सुजान। सीतापति के चरण युग, बंदी बैठे हनुमान। बिनती करी मुनि नाई सिरु, कह कर जोरी बहोरी। चरण सरोरुह नाथ जनी, कबहु तजै मति मोर। सियापति रामचंद्र की जय। सबसे पहिली भगवान रामचंद्र जी राघवेंद्र सरकार के यहाँ कथा होवत हे, जेला हमन रामायण कहिथन। श्री रामचरित मानस, ये नौ अक्षर के शब्द में ये रामायण ह बने हे। शुरू पुट्ठा में ही लिखाय हे श्री रामचरित मानस। ये नौ अक्षर के गणित में रामचरित बने हे। ये रामचरित रामायण जो है, हमर गांव के कहानी से ही बने हे। ये कहानी गांव से ही खोज होय हे, जेला भगवान भोलेनाथ जी तुलसीदास जी महाराज ल किहिस कि गांव के कहानी में, गांव के गोठ ल रामायण में ते लिख, तब कहीं जा करके तोर रामायण सार्थक होही अउ प्रसार होही। ते रामायण ला आज से 550 वर्ष पूर्व ये रामायण ला लिखिस बाबा तुलसीदास जी महाराज, जेला आज हम सब जन जेकर से जइसे बन पड़थे, वो हिसाब से ये कथा ला कहिथे, गोठियाथे, अपन अपन मति के हिसाब से रामायण के प्रवचन ला करत रथन। तो आज जतका भी यहाँ श्रोता जनार्दन, मानस प्रेमी, मानस मर्मज्ञ, रामायण के जानने वाला, भगवान में प्रेम रखने वाला, सब श्रद्धालु जन से पहली ही निवेदन मैं करूं कि आज ये घर में सुंदर रामचंद्र जी के आगमन होय हे। रामायण, राम जी तोर घर में आए हे, यही मन में विश्वास रखना चाहिए। और राम जी जब साक्षात भगवान पारब्रह्म परमेश्वर तोर घर में आ गे, तो ओला कैसे ढंग से आतिथ्य करना है, कैसे ढंग से ओकर सम्मान करना है, कैसे हमन ला अपन मन ला बनाना है, और मन ला बना करके भगवान में कैसे आस्था विश्वास रख करके ये भगवान के कथा ला सुनना है, ये बड़ी महत्व के बात है। रामायण तो बहुत दिन से पढ़त हन, सुनत हन, गोठियावत हन, है ना? प्राय प्राय हर व्यक्ति ये रामायण के बारे में बहुत कुछ जानत भी है। जतका भी यहाँ श्रोता बने हव, सब बड़ा आदरणीय हव, पूजनीय हव, वंदनीय हव। सबसे पहली, सबसे निवेदन यही करहूँ, एक बार भगवान के ऐसी सुंदर जयकारा करव, जेकर से अपन आप में भगवान की कथा सुने के जो भाव है, वो जागृत हो जाए और आप मन में एनर्जी, शक्ति, पावर राम औषधि के जो शक्ति पावर हे, वो आप सब में मिल जाए। तो सबला बढ़िया हाथ उठा करके भगवान के जयकारा लगाना हे। सियापति रामचंद्र की जय हो। सियावर रामचंद्र की जय हो। जय जय श्री राम। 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 कतका आनंद हे, सब में स्फूर्ति पैदा होथे। भगवान के कथा सुने के स्फूर्ति आप मन ला मिल जाथे। ये औषधि हे, टॉनिक हे, राम शब्द जो हे, ये टॉनिक हे। बाबा रामदेव जी की औषधि जड़ी बूटी हे। एला ले से शरीर में ताकत प्राप्त होथे। भगवान की कथा तो प्राय प्राय सभी जानत होय, आठ कांड में सब निर्मित हे, सात कांड में भगवान की कथा। कहानी तो बिल्कुल सरल हे। 10 मिनट के अंतर्गत पूरा रामायण के कहानी के निचोड़ जो हे, प्रवक्ता मन बता देथे, लेकिन एक एक शब्द ला ध्यान में रखना हे, एक एक शब्द ला, वो शब्द के महत्व का हे। बाबा तुलसीदास जी वो शब्द ला यहाँ काबर लिखिस, ये शब्द ला विचार मंथन करके प्रवक्ता मन अपन अपन बुद्धि से, कवि न होय मैं चतुर कहाऊं, मति अनुसार राम गुण गाऊं। इही शब्द ला हर वक्ता मन बोल देथे। काबर? आदि अनंत हे, अथाह हे परमात्मा के कथा। परमात्मा की कथा आदि अनंत अथाह हे, सारद शेष देख थक गए। ते मानव के बुद्धि में का अतिक क्षमता हे अउ का गुण हे जो परमात्मा के कथा ला कहि सके। ये कारण से वक्ता मन के कहना रथे, कवि न हों मैं चतुर कहाऊं, मति अनुसार राम गुण गाऊं। मत लगा करके अपन अपन बुद्धि के हिसाब से परमात्मा के चर्चा ला गोठियावत रथे। हमर सुंदर जो ये लइका हे, बड़ा सुंदर सुंदर बात, आध्यात्मिक ज्ञान के बात, अंदर के बात उधेल करके ये परमात्मा के कथा आप मन ला सुंदर श्रवण करात रहिसे, आनंद मन मुग्ध होवत रहिसे। तो आज कथा में ये लाइन से जुड़े हन, तो कहिस भैया थोड़ा से चर्चा ये परमात्मा के आप मन भी कर लो। आज आप मन के बीच में ये भगवान के चर्चा, भगवान के कथा, कहानी, कांड, बाबा जी कांड लिखे हे, हे ना, कथा नहीं किहिस ओला, कांड किहिस। बाल कांड, अयोध्या कांड, अरण्य कांड, किष्किंधा कांड, लंका कांड, उत्तर कांड अउ लव कुश कांड कोनो कोनो रामायण में जुड़े हे। तेला कांड किहिस, कथा नहीं किहिस। मतलब भगवान जो हे कार्य जो करिस, जो घटना करिस, हर एक ये रामायण के हर कांड में जो अलग-अलग घटना करिस, वो घटना के हिसाब से एकर नाम ला कांड करे गिस। भगवान कथा नहीं करिस, कथा करतिस त अरण्य कथा, सुंदर कथा, बाल कथा, ऐसे बाबा जी लिख दे रहितिस। कांड करिस, घटना करिस, ये कारण से एकर नाम ला कांड लिखिस। तो ये कांड हमन अरण्य कांड में अभी आप मन ला गोता लगवाए के प्रयास करबो, चर्चा ला करबो भगवान के। चर्चा के कथा वहीच हे अभी भी, जहां से शुरू होए वही अभी कथा हे, वही जगह ला आगे बढ़ाना हे, हे ना? तो आगे बढ़ाए के पहले काबर भजन भी जरूरी हे अउ भोजन भी जरूरी हे। तो भजन भी होना चाहिए। मानव जीवन में भजन, ये जीव आत्मा के तरन तारन बर भजन की आवश्यकता हे। शरीर ला संचालन करना हे त भोजन की आवश्यकता हे। तो आवो पहले एक सुंदर भजन कर लन, ओकर बाद में कथा ला आगे बढ़ाए के प्रयास करबो। सियापति रामचंद्र की जय। चेक, हरि। चेक। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। राम नाम जपते रहो, जब तक घट में प्राण, कारज वही सुधारिए, कृपा सिंधु भगवान। तन मन महक जाही रे, संवर जाही ना। तन मन महक जाही रे, जिनगी संवर जाही ना। तन मन महक जाही रे, जिनगी संवर जाही ना। सिया राम ला सुख धाम ला, सिया राम ला सुख धाम ला, तोरे मन मा बसा ले, तोरे दिल मा रमा ले, फिर मौका नइ मिलय तोला। संगी रे तर जाही रे चोला, संगी रे तर जाही रे चोला। तन मन महक जाही रे, जिनगी संवर जाही ना। तन मन महक जाही रे, जिनगी संवर जाही ना। सिया राम ला सुख धाम ला, सिया राम ला सुख धाम ला, तोरे दिल मा बसा ले, तोरे मन मा बसा ले, फिर मौका नइ मिलय तोला। संगी रे तर जाही रे चोला, संगी रे तर जाही रे चोला। चार दिनिया माया म कइसे भुलाए, हरि भजन ला रे मन मा नइ भाए। हरि भजन ला रे मन मा नइ भाए। चार दिनिया माया म कइसे भुलाए, हरि भजन ला रे मन मा नइ भाए। हरि भजन ला रे मन मा नइ भाए। अधरे अधर भागे रे, मन मोर मगन नाचे ना। अधरे अधर भागे रे, मन मोर मगन नाचे ना। अभिमान मा तैं गुमान मा, अभिमान मा तैं गुमान मा, कोनो संग नहीं जाही, कोनो हाथ नहीं आही, उल्टा मुड़ धर के रोबे तैं हा। संगी रे तर जाही रे चोला, संगी रे तर जाही रे चोला। तन मन महक जाही रे, जिनगी संवर जाही ना। तन मन महक जाही रे, जिनगी संवर जाही ना। सिया राम ला सुख धाम ला, सिया राम ला सुख धाम ला, तोरे मन मा बसा ले, तोरे दिल मा रमा ले, फिर मौका नइ मिलय तोला। संगी रे तर जाही रे चोला, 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 संगी रे तर जाही रे चोला। बोल राजा रामचंद्र की जय। सियापति रामचंद्र की जय। अनसैया के पद गहि सीता, मिलि बहोरि सुशील विनीता। तुलसीदास जी महाराज ये अरण्य कांड के दोहा में लिखिस, अनसैया के पद गहि सीता। वनवास के पश्चात अत्रि जी के आश्रम में भगवान ह पहुंचिस, राम, लक्ष्मण अउ सीता तीनों झन। तीनों झन जब वहां पहुंच गे, ऋषि महात्मा मन के आशीर्वाद लेना है, ब्राह्मण मन के आशीर्वाद लेना है। ब्राह्मण सदा पूज्यते। भगवान राम वहां पहुंचिस, पहुंचे के बाद में ये बात जो अरण्य कांड में अभी जो चौपाई है, वो चौपाई में सिर्फ नारी मन की शिक्षा, नारी मन ला अपन पति के प्रति का व्यवहार रखना चाहिए, नारी ला कैसे अपन पति के प्रति व्यवहार कुशल करना चाहिए। ये ज्ञान के बाद, नारी शिक्षा के बाद बाबा तुलसीदास जी महाराज ये रामायण में लिखिस। विही क्रम में आज सीता मैया जगत जगदम्बे माति आदि भवानी, आज अनसैया के पास में पहुंचे के बाद नारी हे, अनसैया ब्राह्मणी हे, ब्राह्मण पत्नी हे। और सीता मैया अभी नर लीला के हिसाब से छत्राणी हे। तो छत्राणी और ब्राह्मणी, छत्री से ऊपर ब्राह्मण मन के दर्जा हे। ब्राह्मण हमेशा ही पूजनीय हे। तो ब्राह्मण और ब्राह्मणी के पूजनीय या वंदनीय, ये सीता मैया वंदन करिस अनसैया मैया के। अनसैया के चरण में सीता मैया गिस, मिली बहोरी सुशील विनीता, विनती करके, विनती करना, स्तुति करना, वंदन करना, मतलब नव भाव होना, अपन आप में नम हो जाना ही विनती हे। और जोन व्यक्ति विनती में करे बर अगर सीख गे, नम भाव हो गे, नम्रता जेमे आ गे, ओकर विनाश बहुत कम होथे। जेमे कठोरता हे, ओकर विनाश जल्दी होथे। उदाहरण स्वरूप, आज हमर शरीर की जो तंत्र है, शरीर की जो पुर्जा बने हुए हैं, ये पुर्जा में 10 इंद्रियां, पांच ज्ञानेंद्री, पांच कर्मेंद्री, एक मन, 10 इंद्री, एक मन मिला के 11वां इंद्रियां के हिसाब से शरीर हमर बनिस। शरीर बनिस, जब भी ये संसार में हम आएन, तो संसार में आएन तो पहली जीभ आइस, ओकर बाद में दांत आइस। जीभ के मुलायमपना के वजह से जीभ जो है बाद में जाथे, दांत कठोर हे, ये कारण से पहली चले जाथे। कहे के मतलब मानस जन जेमे नम्रता है, झुकावपन है, विनती भाव है, ओकर विनाश बाद में होथे। आज नारी सदा पूज्यते, ये सब बात वक्ता मन के कहना रथे। विही रामायण में ये भी बात लिखथे, नारी सदा अपावनी, पति सेवत शुभ गति लही। नारी ला इही चौपाई, इही रामायण में सदा अपावनी भी बताए गए। तो मानस प्रेमी, भगवान की जो कथा है, रामायण की जो कथा है, सोचत सोचत जीवन बीत जही, वास्तविकता का हे, एला आज तक कोई बता नहीं पाही। ऋषि पत्नी मन सुख अधिकाई। ऋषि पत्नी अनसैया के मन जो है सुख में भर गे। काबर? जगत जननी जगदम्बे भवानी ओकर तीर में पहुंचिस। आशीष देई निकट बैठाई, आशीर्वाद दिस, जौन प्रणाम करही ओला आशीर्वाद मिलही। प्रणाम के शिष्टता, ये सब बताया ना। रामायण जो है हमर गांव के कहानी है, घर घर के कहानी है, मानव जीवन के कहानी है, एला अमल करना है। आज आशीष देई निकट बैठारी, पांव पल्लगी करबे ढंग से, तब तो आशीर्वाद तोला मिलही। ये घर में अतेक सगा संबंधी आहे, कुटुंब कबीरा आहे, सबके सब एक दूसर के आव भाव सत्कार पांव पल्लगी सब करत हे। पांव परे के सिस्टम में गड़बड़ी आ गे, ये कारण से मानव जीवन ला आशीर्वाद नहीं मिल पावत हे। पांव परे के सिस्टम का हो गे? आज की नवयुवक पीढ़ी जो है, नवयुवक दल जो है, पढ़े लिखे ग्रेजुएशन जो है, ओकर मन के पांव परे के सिस्टम ही खराब हो गे। तो आशीर्वाद कहाँ से मिलही? पालकी माड़ी ल छूथे आदमी ह। देखेन कई बार, यहाँ भी आएन, कई ठन इसे सिस्टम ल देखे ल मिलिस। तो पांव परत हो कि माड़ी ल छूबे, एक बार छूबे, तो आशीर्वाद देने वाला तो गोठियाच नहीं पाए, तेहा उठ के खड़ा हो गे, तो आशीर्वाद कहाँ से मिलही तोला? पांव परे के सिस्टम, कम से कम तीन बार पांवतरी ला पकड़ के पांव ला परबे, तब कहीं जाके आशीर्वाद मिलही, है ना? ये रामायण ज्ञान की बात, मानव जीवन की बात। पांव परे के सिस्टम ला बदलो, पांव परो अपन से बुजुर्ग से, अपन से सियान से, अपन से बड़े से, पाँव परना हे त हमेशा पाँव तरी ला पकड़ के तीन बार कम से कम पाँव परबे, तोर पाँव के परत ले अगला जो आदमी हे आशीर्वाद दिल से दिही, वो आशीर्वाद आप सबला अवश्य ही जीवन में मिलही। ये सिस्टम ला ध्यान में रखना चाहिए। वो हिसाब से मानव ला कुछ कुछ बात ला, रामायण के बात ला, ज्ञान के बात ला, वक्ता के बात ला, हर मानव ला कुछ न कुछ अपन जीवन में उतारना चाहिए, तब तो रामायण के सार्थकता है, बताने वाला के सार्थकता है। आज ऋषि पत्नी जो हे सीता मैया जगदम्बे भवानी जब पाँव ला परिस, पाँव तरी ला धर लिस ओकर, धरे के बाद में दिल भाव से अनसैया मैया सुंदर आशीर्वाद सीता मैया ला दिस, अउ वो आशीर्वाद ओकर जीवन काल तक लगे रहिसे। ऐसे आशीर्वाद अगर प्राप्त करना है तो सीता महतारी के रे बरोबर अनसैया जैसे ज्ञानवान ज्ञानी महात्मा के, ब्रह्माणी के चरण में जब पाँव परना है, आशीर्वाद जीवन भर के लिए लेना है, तो सीता जैसे करिस, वही हिसाब से हर महिला ला करना चाहिए। हर छोटे ला बड़े के जब पाँव परना है, तो ध्यान ला रखना चाहिए, तब जीवन में आशीर्वाद तुमला अवश्य ही मिल पाही। आज दिव्य वसन भूषण पहिराए, आशीर्वाद के फल स्वरूप, आशीर्वाद के फल स्वरूप अनसैया मैया इतना खुश हो गे, आनंद विभोर होइस अनसैया मैया। जतका भी तपस्या से ओला तप मिले रहिस होही, तप जो ज्ञान मिले रहिस होही, वो ज्ञान ला खुशी खुशी में सीता मैया के ऊपर न्यौछावर कर दिस। ये प्रणाम करे के तरीका, ये प्रणाम करे के तरीका आज के जन अगर पा जाए, तो ऐसे साध्वी पुरुष मन दिल खोल करके आशीर्वाद देथे, जेला जीवन भर मिल पाथे, जीवन भर ओकर काम आथे। एक विशेष ये बात ला ध्यान अवश्य ही रखना चाहिए। जे नित नूतन अमल सुहाय, बताए पहली भी, आज ऐसे वस्त्र ओला दान दे दिस, ऐसे वस्त्र न्यौछावर कर दिस सीता मैया ला, सिर्फ आशीर्वाद से। आशीर्वाद में अतेक फल है, अतेक ताकत है, अतेक एनर्जी है। सियान मन के आशीर्वाद अगर दिल से पाँव परबे त दिल से आशीर्वाद मिलही, अवश्य ही जीवन में फलीभूत वो अवश्य होथे। आज भी होथे, ये कलयुग में भी होथे। लोगन कहि देथे कलयुग, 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 कलयुग में अधर्म, अनाचारी, पापाचारी बढ़ गे, ऐसे कोई बात नहीं। कलयुग में भी अभी भी धर्म है, अउ धर्म जब है अभी भी, तब ये कलयुग अभी टिके हुए है। कलयुग तो एक नाम है, कलयुग केवल नाम आधारा। कलयुग एक नाम है, एक आधार है। मशीनी युग, कल युग, कल माने मशीन, युग माने समय। हम सब मशीन के समय में जियत हन, ए कारण ये कलयुग कहे गे एला। ऐसे नहीं कि कलयुग में पूरा घोर अनाचारी, अधर्म और पाप छा गे, ऐसे कोई बात नहीं। आज भी धर्म होवत हे, आज भी अच्छा अच्छा काम होवत हे, तब कहीं जा करके हमर जीवन अभी चलत हे। 100 में 99 बेईमान, फिर भी भारत देश महान। ये सब कहावत अभी चरितार्थ होवत हे। एक आदमी अगर सत्य है, 99 अगर बेईमान है, एक सत्यता में 99 भी फेल खा जाथे मानस प्रेमी। ये कलयुग के प्रभाव है अभी भी। तो अपन नहीं सोचना है कि कलयुग में, ये कलयुग में पाप है, अनाचारी है, अधर्म है, अन्याय है, ऐसे कोई बात नहीं है। एक सत्यवान भी 99 के बराबर अभी भी एक कलयुग में मानव जीवित है। अनसैया मैया एक ब्रह्माणी, पतिव्रत धर्म वाली है, पति निष्ठा वाली है, पति सेवा के द्वारा अतेक तप मिल गे, अतेक शक्ति मिल गे ओला कि आज साक्षात देवी ला नर लीला के हिसाब से आशीर्वाद देवत हे। ऐसे आशीर्वाद, ऐसे वस्त्र पहने अनसैया ला मालूम है कि ये जगदम्बे जो सीता है, ये संसार में लीला करना है ले आगे, कहाँ कहाँ जगह जगह का का एकर ऊपर कष्ट आने वाला है, कहाँ से ये कपड़ा लाही, कहाँ से नित नया नया नवेली दिखिया। ये कारण से अपन तप के प्रभाव से एक ऐसे आशीर्वाद प्रदान करिस, जेकर कभी गंदगी या ओकर छाप सीता मैया के कपड़ा में, वस्त्र में दाग लगने वाला नहीं है। ऐसे वस्त्र के न्यौछावर, ऐसे वस्त्र के दान, आशीर्वाद अनसैया मैया सीता मैया ला दे दी। अमल सुहाए, कह ऋषि वधू सरस मृदु बानी, नारी धर्म कछु ब्याज बखानी। ऋषि वधू, अत्रि जी के पत्नी अर्धांगिनी अनसैया मैया सीता मैया ला कहे, हे बेटी, हे पुत्री, कुछ बात अइसे हे जो मैं तोला अवश्य ही बताहूं। आज मोर शरण में आहस, मोर जगह में आहस, मोला माँ माने हस, तो हर माँ के धर्म हे, हर माँ के धर्म हे अपन बेटी ला अच्छा शिक्षा दे, अच्छा ज्ञान दे, अच्छा संस्कार दे। महतारी हमेशा अपन पुत्री ला अच्छा मार्ग में चलाए के प्रयास करे। महतारी ही जब गंदा हो जबो, त बेटी ला का शिक्षा देबो? अउ का हमन ला, हमर मन के बात ला हमर लइका मन मानही गा? नहीं माने। हम में अच्छा हो, हम बदलेंगे तो युग बदलेगा। युग नहीं बदले, हम बदलबो, तब कहीं जाके युग बदले। तो आज अनसैया जी कहे सीता मैया ला कि मैं कुछ नारी धर्म के बात बताहूं, नारी ला कैसे होना चाहिए, नारी में का गुण होना चाहिए, नारी में का भाव होना चाहिए, नारी ला अपन जिंदगी कैसे जीना चाहिए, एकर बारे में तोला बताहूं कहे। का बात? कह ऋषि वधू सरस मृदु बानी, नारी धर्म, नारी धर्म के बात कछु ब्याज बखानी। कुछ मैं जानत हंव, वो बात ल तोला मैं हा बताए के प्रयास ल करहूं। अइसे सुंदर बात, सुंदर वाणी से अनसैया मैया सीता मैया ल कहे, आवव भजन करन, फिर आगे के बात ल फिर गोठियाबो। सियापति रामचंद्र की जय। ठीक, हरिओम। बोले राजा रामचंद्र की जय। कुमारी भूमि सेन, कुमारी जानवी सेन के बड़े पापा श्रीमान ईश्वर सेन उर्फ सालू सेन के तरफ से भगवान राघवेंद्र सरकार के चरण कमल में 100 रुपए के अर्पण करे। बोल उनके श्रद्धा भक्ति की जय, बोल उनके कुटुंब परिवार की जय। बोलो सियावर रामचंद्र की जय। कथा सुनना है और भजन करना भी है, है नहीं? अबड़ दिन बाद कार्यक्रम होय हे, त अबड़ देर हम प्रस्तुति देबो, है नहीं? तो मन लगा के सुनना। बोलो सीताराम भगवान की जय हो। तोर हीरा सही काया मोरे भाई, अरे बिरथा हो जाही। मीठी मीठी ताली के साथ सब झन से निवेदन है, सब झन से। तोर हीरा सही काया मोरे भाई बिरथा हो जाही। तोर हीरा सही काया मोरे भाई बिरथा हो जाही। तोर हीरा सही काया मोरे भाई बिरथा हो जाही। तोर हीरा सही काया मोरे भाई बिरथा हो जाही। ए राम नाम गा ले, मुक्ति बना ले, सिया राम गा ले, भव ले तर जाबे। राम नाम गा ले, मुक्ति बना ले, सिया राम गा ले, भव ले तर जाबे, ये काया बिरथा जाही। तोर हीरा सही काया संगवारी बिरथा हो जाही। तोर हीरा सही काया मोरे भाई बिरथा हो जाही। तोर हीरा सही काया मोरे भाई बिरथा हो जाही। तोर हीरा सही काया मोरे भाई बिरथा हो जाही। जय हो। हरि बोल। का कहिके तैं ह आए, का मारे तैं भुलाए, जिंदगी ह बिरथा गवाही, हाँ, जिंदगी ह बिरथा गवाही। दाई हो, का कहिके तैं आए, का मारे भुलाए। जब लइका कोख में रथे ना, त वो जोन हे भगवान से विनती करे लगथे, का कि ये शरीर से मोला बाहर में निकाल, अब मैं तोर नाम लूं, अइसे कहिके। लेकिन जन्म ले के बाद मनखे जोन हे माया म फंस जथे दाई, है कि नहीं हे? तेकर सेती किहिस, का कहिके तैं ह आए, का मारे तैं भुलाए, जिनगी ह बिरथा गवाही, हाँ, जिनगी ह बिरथा गवाही। हे, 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 ओ, हो, हो, ला, ला, ला। राम नाम गाले, मुक्ति बना ले, सिया राम गाले, भव ले तर जाबे। राम नाम गाले, मुक्ति बना ले, सिया राम गाले, भव ले तर जाबे, ये काया बिरथा जाही। तोर हीरा सही काया मोरे भाई बिरथा हो जाही। तोर हीरा सही काया मोरे भाई बिरथा हो जाही। तोर हीरा सही काया मोरे भाई बिरथा हो जाही। तोर हीरा सही काया मोरे भाई बिरथा हो जाही। बिरथा हो जाही। हाँ, बिरथा हो जाही। बिरथा हो जाही, बिरथा हो जाही। बोलो सियावर रामचंद्र की जय। अनुसुईया के पद गहिसी होता। अउ मिली बहुरी सुशील बिनीता। दाई हो, तीनों माता चर्चा करत हे, ब्रह्मानी, रुद्रानी अउ कमला, तीनों चर्चा करत हे। जोन चर्चा में निकलथे कि हमर जइसे सती नारी कोनो नहीं हे। नारद जी पहुंचिस, नारद जी जोन हे अज्ञानता मोह रूपी नार के तोड़ने वाला हे, है कि नहीं हे? ओला कथे नारद। अउ नारद जी जोन हे भेजे लगिस, कहाँ? मृत्यु लोक। किहिस, ऐ देवी, मृत्यु लोक में जाके देख, सती अनसुईया हे, है नहीं? मोर डहान ध्यान देना वो, मोर डहान जादू देखाहूं, मोर डहान ध्यान देना। मिली बहोरी, आज जोन हे, तीनों देव जोन हे, तीनों देवी हठ करिस, अउ तीनों देवी जोन हठ करिस, ओला कथे त्रिया हठ, राज हठ, बाल हठ अउ त्रिया हठ। त्रिया हठ होइस त तीनों देव जोन हे झुकना पड़िस, अउ तीनों देव जोन हे भैया, आज अत्रि मुनि के आश्रम में पहुंचे हे, है नहीं? अत्रि मुनि के आश्रम में पहुंचे हे अउ सती अनसुईया से परीक्षा लेथे। तो यहू बड़ा मामला गड़बड़ हे गा। तीनों देव जोन हे सती अनसुईया के परीक्षा ले बर आए हे। का ऑनलाइन परीक्षा होही का? का रिटन परीक्षा होही का? क्या आध्यात्मिक परीक्षा होही का? क्या ज्ञान के परीक्षा होही का? परीक्षा लेथे दाई। आथे भिक्षाम देही। साधु के वेश में आए तीनों देव जोन हे, ब्रह्मा, विष्णु अउ महेश। तीनों जो देव हे, वो साधु के वेश में आथे अउ माता सती अनसुईया कर जोन हे परीक्षा लेथे, भिक्षा मांगथे। अउ जोन सती अनसुईया जोन हे भिक्षा दे बर निकलथे, आज जोन हे हमन ये भिक्षा दे के तौर तरीका ल भुलात जात हन। जमाना बदलत हे, इही ल कथे जमाना बदल गे भैया, कहाँ आजकल भिक्षा मिलही अइसे कहिके। मान ले कोनो मंगइया आज भिक्षा मांगे बर आथे, भीख मांगे बर आथे, त दाई मन ह, भैया मन कहि देथे कई बार, "ए गोलू, बंद कर रे दरवाजा ल," अइसे कहिके, है कि नहीं हे? त गोलू ल दरवाजा ल बंद करे बर मत कह, गोलू ल दरवाजा ल खोले बर कह, तब जाके जीवन के गति बनही दाई, है नहीं? क्या जाने किस वेश में मिल जाए भगवान, है कि नहीं हे? भगवान जोन हे कोन जनी काकर वेश में आ जाही। आज जोन हे साधु संत के वेश में आए हे तीनों कोई। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान। तीनों देव जोन हे आज आहे भिक्षा मांगे बर, परीक्षा ले बर। सती अनुसुईया जोन हे निकलिस, "हाव साधु जी, आप बैठो, मैं भिक्षा दूहूं," किहिस। भूखा हन किहिस साधु मन दाई। मान ले कोनो कर चल देथे, कई झन मंगइया मन कहिथे, "भात होही, भात दे दे बेटी।" हैं? कोनो मान ले सियनहा असन आ जाथे, "एक कनक भात दे दे, एक कनक साग दे दे," अइसे कहिके। अउ भात साग देथे ना, हमर छत्तीसगढ़िया मन के रीति हे, लेकिन आजकल हमन भुलात जाथन दाई। अब भुलाबो त जीवन के गति नहीं बने। तो भिक्षा देना, दान करना ये धर्म हे। धर्म कथे काला? अपने कर्तव्य का पालन करना। स्वामी विवेकानंद जी महाराज जो किहिस हे, अपने कर्तव्य का निष्ठापूर्वक निर्वहन करना ही सबसे बड़ा धर्म है। आज भीख देना, भिक्षाम देना, दान देना, ये हमर धर्म हे भैया। तो सती अनुसुईया जोन हे भिक्षा देथे। साधु मन बड़ा गड़बड़ मांगथे भिक्षा का। हमन ला भिक्षा चाहिए, दान चाहिए, लेकिन शर्त हे कि अइसे कि ठीक हे साधु जी, आप मन के शर्त माने बर तैयार हों किहिस। लाज शरम ला छोड़ के हमन ला भिक्षा देबे किहिस। मोर डाहन ला ध्यान दो दाई, सती अनसुईया के सतीत्व के बात बतात हवों, मोर डाहन ध्यान दो ना। आज जोन हे माता सती अनसुईया जोन हे कहिथे, सती अनसुईया ल कहिथे, तीनों झन देव जोन हे साधु के भेष में आए कहिथे, लाज शरम छोड़ के भिक्षा दे लागही। त बड़ा अलकरहा भिक्षा मांग दिस गा वहू मन ह, हे नहीं? भाई लाज शरम छोड़ के वाला का बात हे गा, भिक्षा देना हे तेमा। भाई निर्वस्त्र हमन ला भिक्षा चाहिए किहिस हे, बड़ा अलकरहा भिक्षा मांग दिस, हे कि नहीं हे? ते हा वस्त्र विहीन हो भिक्षा देबे किहिस हे। तो जोन सती माता अनसुईया रहिस ना, वो देखथे दाई, काबर कि सतीत्व के एक शक्ति होथे, शक्ति अपन दिव्य दृष्टि से देखिस, हे कि नहीं हे? परीक्षा में पास हो जाहूं के किहिस, विनती करिस, हे देव, आज जोन ये देव मन परीक्षा मांगे बर आहे, परीक्षा ले बर आहे, ओमा मैं पास हो जाऊं, अइसे कहिके विनती करिस, अपन इष्ट देव अउ अपन सबसे बड़े देव पति देव ल विनती करिस अउ विचार लगाइस, भिक्षा दूहूं किहिस, बइठारिस अउ भिक्षा देबर लागथे। कइसे? नारी म अतका पावर हे दाई, नारी म अतका पावर हे कि ब्रह्मा विष्णु महेश ल लइका बना दिस। आज ब्रह्मा विष्णु महेश सामने मा हे अउ ब्रह्मा विष्णु महेश ला वो सती अनसुईया माता जोन हे लइका बना दिस, हे कि नहीं? अउ तोर कोरा के खेलइया लइका आंव, तोर कोरा के खेलइया लइका आंव। आज जोन हे ब्रह्मा विष्णु महेश जोन हे लइका बन गे। अउ माता सती अनुसुईया जोन हे अपन कोरा में लेके अन्नपान कराए लगथे, हे नहीं? आवव, का होथे, ओकर बाद पुनः मानस में चर्चा करबो। एक भजन। Hello, hello, hello. Hello, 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 hello. बोलो सियावर रामचंद्र की जय। ठीक, हरिओम। बोल राजा रामचंद्र की जय। राम आए अयोध्या मा, घर घर दिया जलाए, अउ आशा लेके राम राज के देवारी के दिया जलाए। चलो भैया जाबो गा, चलो संगी जाबो ना। भगवा झंडा ला धर के आए कि राजा अवध में आगे ना। भगवा झंडा ला धर के आए कि राजा अवध में आगे ना। राम आए अयोध्या मा, घर घर दिया जलाए, आशा लेके राम राज के देवारी कस दिया जलाए। चलो भैया जाबो ना, चलो दीदी जाबो ना। भगवा झंडा ला धर के आए कि राजा अवध में आगे ना। भगवा झंडा ला धर के आए कि राजा अवध में आगे ना। राम आए अयोध्या मा, घर घर दिया जलाए, अउ आशा लेके राम राज के देवारी के दिया जलाए। चलो भैया जाबो ना, चलो संगी जाबो ना। भगवा झंडा ला धर के आए कि राजा अवध में आगे ना। भगवा झंडा ला धर के आए कि राजा अवध में आगे ना। राम आए अयोध्या मा, घर घर दिया जलाए, आशा लेके राम, घर घर दिया जलाए, आशा लेके राम राज के देवारी के दिया जलाए। चलो भैया जाबो ना, चलो संगी जाबो ना। भगवा झंडा ला धर के आए कि राजा अवध में आगे ना। भगवा झंडा ला धर के आए कि राजा अवध में आगे ना। संसार के प्राणी देखत रिहिस हे, कब आही रघुराई। रद्दा जोहत बरस पहागे, बनत बनत राजधानी। रद्दा जोहत मोरे बरस पहागे, बनत बनत राजधानी। संसार के प्राणी देखत रिहिस हे, कब आही रघुराई। रद्दा जोहते बरस पहागे, बनत बनत राजधानी। रद्दा जोहत मोरे बरस पहागे, बनत बनत राजधानी। ओ दिन मोला सुरता आथे। ओ दिन मोला सुरता आथे, जब लड़े समाज के प्राणी गा। ए दे रामा ला रघुराई ला, परघावन दे रे अयोध्या मारे दूर। ए दे रामा ला रघुराई ला, परघावन दे रे अयोध्या मारे दूर। राम अयोध्या मा घर घर दिया जलाए, अउ आशा लेके राम राज के देवारी के दिया जलाए। चलो भैया जाबो ना, चलो संगी जाबो ना। भगवा झंडा ला धर के आए कि राजा अवध में आगे ना। भगवा झंडा ला धर के आए कि राजा अवध में आगे ना। कि राजा अवध में आगे ना। कि राजा अवध में आगे ना। कि रामा अवध में आगे ना। कि राजा अवध में आगे ना। कि राजा अवध में आगे ना। बोल राजा रामचंद्र की। निवेदन चाहबो आयोजक परिवार से, एक भजन। सुनहू कबो त सुनाबो भाई। कथा अगर सुनहू त अउ सुनाही, नहीं तो फेर आरती करबो, काबर सगा मन तकबस कटात कहात हे। कथा करबो? ठीक। हेमंत सेन, मूल्यांश सेन, रियांश या टियांश सेन और लोकप्रिय सेन। गलत गलत होगे का गा? अरे, अरे। आदरणीय घर के बुजुर्ग सियान आदरणीय श्रीमान हेमंत सेन जी और लइका मन के नाम हे कथे मूल्यांश सेन और रियान सेन हे। टियान सेन और लोकप्रिया सेन की ओर से भगवान राम में 50 रुपए के श्रद्धा सुमन अर्पित होहे, भेंट होहे। बोलो सियावर रामचंद्र की। यही संगे संग श्रीमान चंद्रशेखर सेन, श्रीमती ज्योति सेन, का नाम हे? लोकप्रिय सेन, खिलेश सेन, जवाहर सेन, कृतिका सेन के तरफ से भगवान रामायण में सादर 501 रुपया समर्पण करे। बोल उनके श्रद्धा भक्ति की जय, बोल उनके कुटुंब परिवार की जय। श्रीमान डिम्पल सेन बांदा वासी के तरफ से भगवान रामायण में 20 रुपए के और पायल श्रीवास के तरफ से भगवान राघवेंद्र बोल राजा रामचंद्र की जय। 110 रुपया श्रद्धा सुमन आहे, बोल उनके श्रद्धा भक्ति की जय, बोल उनके कुटुंब परिवार की जय। श्रीमान वीरेंद्र सांडेल, स्वर्गीय वीरेंद्र सांडेल हमारे जीजा जी की तरफ से भगवान राघवेंद्र सरकार के चरणारविंद में 100 रुपये अर्पण हुए हैं। बोलो राजा रामचंद्र की जय, बोलो उसके कुटुंब परिवार की जय। आवो, आज जोन हे अत्रि मुनि के आश्रम में, माता अनुसुईया के आश्रम में पहुंचे दाई। कोन? ब्रह्मा विष्णु महेश। और लइका बना के आज ओला अन्न पान करात हे, हे कि नहीं हे? और और जोन हे लइका बना के अन्न पान कराइस, हे कि नहीं हे? अतका बार जब होगे, घटना घटिस दाई, हे कि नहीं? अतका बेर होगे, अभी ले तीनों देवता मन नहीं आए, अइसे कहे लगिस ओकर नारी मन, हे कि नहीं हे? मान ले दाई हो, काकरो घर वाला मान ले कहीं काम से चल दिस, अउ काम से चल दे, हे नहीं? त अतका बेर ले आए नहीं हे, ये अचंभा होथे भैया। तो आज तीनों देवी मन ला अचंभा उड़ी गे। अरे, परीक्षा ले बर गे हे, अभी ले नहीं आए, अइसे कहिके। फिर ओतकी बेर पहुंचे लगथे दाई। देव ऋषि नारद, देव ऋषि नारद चलने लगे भैया, चलने लगे भैया ना। देव ऋषि नारद, देव ऋषि नारद चलने लगे भैया, चलने लगे भैया ना। जतन कर लो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन कर लो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन कर लो जिंदगी के, भजन कर लो राम के। आज दाई देव ऋषि नारद फेर पहुंच गे। कहाँ पहुंचिस? अभी ले तोर घर वाला नहीं आए दाई, अइसे कहिके, हे कि नहीं हे? अब देव ऋषि नारद एक संत हे, पहुंचिस तीनों देवी करा। कहाँ गे वो देवता मन, दिखत नहीं अभी ले, अइसे किहिस। मैया मन कथे, अरे, ओमन तो परीक्षा ले बर गे हे, अभी ले नहीं आए। अइसे? त ले, जाके देखे लगही, तइसे लागथे, अइसे कहिके। तो आज जीवन में सीख मिलथे दाई, अहमता कभी नहीं करना चाहिए इंसान ला। और नारद जोन हे, तीनों देवी के अहमता, अहंकार रूपी नार ला तोड़िस, हे कि नहीं हे? अहंकार रूपी नार ला तोड़िस और तीनों मैया पहुंचे लगे कहाँ? सती अनुसुईया के आश्रम। सती अनुसुईया के आश्रम में गिस दाई। तीन झन लइका हाबे, आपरो घर तीन झन लइका हे, लेकिन वहाँ तीन झन बालक लइका रथे। यहाँ एक हे कि नहीं हे, देवी लइका हे। तो वहाँ तीन झन लइका रहिस बालक में, हे नहीं? अउ तीनों लइका ल जोन हे खेलावत हे, पलना झुलावत हे, हे कि नहीं हे? अब उंचे सोहर गात रहिस भाई, डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। तो देखो, माता अनुसुईया जोन हे लइका ल पलना म झुलात हे, पहुंचे लगिस ओकर पत्नी मन ह, काकर? तीनों देव के नारी, हे नहीं? देखिस, अरे बाप रे, हमर पति कहाँ हे? दाई हो, मोर डहन ध्यान आकर्षण चाहूँ हो, मोर डहन ध्यान दो। आज जोन हे सती अनुसुईया के आश्रम में तीनों मैया पहुंचे हे और तीनों मैया पहुंचिस, पूछन लगिस, "ए माता, हमर घर वाला कहाँ हे?" अइसे कहिके। माता अनुसुईया कथे, "मैं ठेका लिखात हँव तुँहर मन के, तुँहर घर वाला संभाल नहीं सकत हे," अइसे कहिके। हे कि नहीं हे? तो माता अनुसुईया कर गिस, पूछे लगिस, "कहाँ हे हमर पति?" अइसे कहिके। तोर पति ल ते जान, हम तो तीन झन लइका ल खेलात हन किहिस हे, है कि नहीं हे? त अहंकार ला तोड़ना हे दाई, काकर? तीनों देवी के। कहत रहिस ना, अरे हमर ले ज्यादा सती नारी नहीं हे कोनो, अइसे कहिके। तो आज तीनों का अहंकार ला तोड़ना रहिस हे। माता अनसुईया कथे, ये दे इही मन हरे तइसे लागथे, देख तो कदे हरे तोर पति, अइसे कहिके। तीनों शिशु रूप में हे दाई, लइका मन हा पलना म बइठ सुते हे, अउ तीनों लइका ला देखिस हे, इही मन हरे तोर पति, अइसे कहिके, पहचान ले कोन हरे तइसे कहिके। माता कथे, तीनों देवी कथे, अरे हमर पति मन ला हमन कइसे पहचानबो? ना ओकर ना चिन्हा हे, ना कहीं पहचान हे, है कि नहीं हे? एक झन कोन हे, जेकर कंठ जोन हे नीला रथे, काय के सेती? जहर पियइया, है कि नहीं हे? एक झन जहर पियइया, एक झन जोन हे चक्रधारी, अउ एक झन जोन हे चार ठन मुड़ी वाला हे। कोनो कोनो मन किहिस पांच ठन मुड़ी रहिस कथे ऊपर डहन ब्रह्मा के। अब मान ले एक मुड़ी ये डहन, एक मुड़ी ये डहन, एक मुड़ी पीछे डहन, एक मुड़ी आगू डहन, चार हो गे। एक मुड़ी मान ले ऊपर डहन रिहिस कथे भाई, ऊपर डहन वो ब्रह्मा के रिहिस कथे, मान ले कोनो दिन झड़ी कर दिही, मैं कोनो दिन कहीं काम बुता से बाहर जाहूं अउ पानी गिरे में उभुक चुभुक हो जाहूं, अइसे किहिस हे। तेखर सेती एक मुड़ी नहीं रिहिस कथे। तो तीनों के पहचान हे दाई, तीनों ल कइसे पहचानना हे ओकर पत्नी मन बता सकथे, अउ माता सती अनसुईया बता सकथे, है नहीं भैया? कथा समझ में आत कि नहीं आत? कथा समझ में आत ना? तो तीनों लइका ल देख ले, काकर काकर पति छांट ले किहिस मैया, अइसे त कहीं पहचान दिखत नहीं रहिस हे। त एक ठन मूल बात किहिस दाई, ध्यान देहू, एकदम इंपॉर्टेंट बात बतात हंव मैं। तुमन सती नारी ओइसे कथव, अरे सती नारी ओला कथे जेकर पति संग अलौकिक प्रेम रथे, ओला कथे सती नारी। अउ अलौकिक प्रेम के वश जेन ह अपन पति ला पहचान लिही, उही सती नारी किहिस हे। तो आप मन के समक्ष में सती नारी कोन हे, ओकर साक्षात परीक्षा होगे, नहीं फेर पहचान डरतिस, है कि नहीं हे? तो विनती करे लगिस तीनों मैया जोन हे, आपके सतीत्व के शक्ति के कारण तीनों लइका जोन हे बालक बन गे हे, अउ आप ही एला मूल रूप में ला सकथव, आप ही अपन दिव्य शक्ति से मूल रूप में ला सकथव, अइसे कहन लगिस। अउ माता अनसुईया अउ अत्रि मुनि के जोन हे बारंबार प्रार्थना करे लगिस, अउ माता सती के कृपा से, माता सती के दिव्य चमत्कार से वो तीनों लइका ब्रह्मा विष्णु महेश पुनः अपन रूप में अइसे। तो आवव, इही कहत कहत कि आदमी ला, मनखे ला अउ नारी ला कभी भी कोई भी इंसान ला अहमता नहीं करना चाहिए, है कि नहीं? तो इही कहत कि माता सती अनसुईया जोन हे, तीनों ब्रह्मा विष्णु महेश ला एक मूल रूप में लइस दाई, अउ बार बार विनय करन लगिस कि आपके समान जगत में ना कोई सती नारी है, न भविष्य में कभी हो सकता है, ये कहन लगिस। आज ओकर सतीत्व के श्रेष्ठता बहुत रिहिस दाई माता अनसुईया के, है कि नहीं हे? ये पाय के आप मन ला प्रसंग से जोड़े के प्रयास कराऊं का? मिली बहोरी सुशील विनीता, गोस्वामी जी महाराज लिखिस मिली बहोरी, तो कोन? माता सीता अउ मिले हे, मिले कि नहीं मिले कथा के दृष्टि से, है कि नहीं हे? विनती करे के लगिस कि नहीं लगिस? हमन मन से श्रेष्ठ आप हव, अइसे कहिके। तो देखो गोस्वामी जी जोन शब्द लिखे, वो शब्द ला आप मन के समक्ष सिद्ध करे के प्रयास करेंव। आगे बताओ, भजन करना है कि व्याख्या करना है? आयोजक परिवार से निवेदन है का? आरती कहत हे। ठीक, ठीक। आवव, ई कहत कि जीवन में कभी अभिमान मत करना दोस्तों, क्या पता किस वेश में मिल जाए भगवान और क्या पता किस वेश में मिल जाए संत। आवव, एक भजन, ओकर बाद पुनः आरती करबो। बोलो सियावर रामचंद्र की जय। हरिओम, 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 हरिओम। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। सात जनम के मोर महतारी, मैं तोर लइका कहाँ। पार के जनम दाई तोर कोख ले, भाग अपन संहरांव। धरम करम मोरे छत्तीसगढ़िया, धरम करम मोरे छत्तीसगढ़िया, जब तक तीरथ धाम। छाँव म तोरे आशीष हे दाई, बस तोरे गुणगान, बस तोरे गुणगान। तोर दिए दाई तन मन धन सब, तोर दिए जिनगानी हे, तोर दिए जिनगानी हे। तोर दिए दाई तन मन धन सब, तोर दिए जिनगानी हे। तोर दिए जिनगानी हे। घाम पियास म तहीं पियाए, पिया के अमृत पानी हे। पिया के अमृत पानी हे। घाम पियास म तहीं पियाए, पिया के अमृत पानी हे। पिया के अमृत पानी हे। तोर दिए दाई सुख के पलना, तोर दिए दाई सुख के पलना, घर अंगना वो दुआरी हे, दुआरी हे। मोर धान कटोरा जय हो छत्तीसगढ़ तोर, मोर धान कटोरा जय हो छत्तीसगढ़ तोर, मोर धान कटोरा जय हो छत्तीसगढ़ तोर, मोर धान कटोरा जय हो छत्तीसगढ़ तोर। महतारी के कोरा जय हो छत्तीसगढ़ तोर, महतारी के कोरा जय हो छत्तीसगढ़ तोर, महतारी के कोरा जय हो छत्तीसगढ़ तोर। श्रीमान रुबीना रोही, हेलो, हेलो, हेलो। सेजल लवीना कौशिक, ग्राम टटेंगा सहपरिवार की तरफ से 70 रुपए का श्रद्धा सुमन प्राप्त हुआ है। बोल राजा रामचंद्र की जय। जय। बोल उसके कुटुंब परिवार की जय। जय। आओ, यहीं पर भगवान रामायण के आरती होवत हे। सब झन से निवेदन हे, अपन अपन स्थान में खड़ा हो जाओ। भगवान रामायण के आरती होना हे, निवेदन हे सबसे। ठीक, हरिओम। जिस घर में हो आरती, चरण कमल चित लाए, जहाँ भक्त कीर्तन करे, सत्यलोक से जाए। आज निवेदन हे आयोजक परिवार से, भगवान रामायण के आरती में सब परिवार मिलकर के आरती करना हे, सबसे निवेदन हे। श्रीमान परिधि कौशिक डोंड वाले की तरफ से 50 रुपए अर्पण हुए हैं। बोल राजा रामचंद्र की जय, बोल उसके कुटुंब परिवार की जय। निखिल पूर्णिमा जामगांव निवासी की तरफ से 20 रुपए अर्पण हुए हैं। बोल राजा रामचंद्र की जय, बोल उसके कुटुंब परिवार की जय। हेमंत सेन, आकाश, अमनदीप, सरिता, 100 रुपए अर्पण हुए, बोल राजा रामचंद्र की जय। 51 रुपया अश्विनी सेन, सुपेल वाले की तरफ से अर्पण हुए, बोल राजा रामचंद्र की जय। 51 रुपया सागर मानसी साहिल सेन की तरफ से, सागर सेन की तरफ से 51 रुपया अर्पण हुए, बोल राजा रामचंद्र की जय, बोल उसके कुटुंब परिवार की जय। कुमारी सिका और यश कुमार के ग्राम पंदर निवासी की तरफ से भगवान रामायण में 50 रुपए अर्पण करे हे। बोल उनके श्रद्धा भक्ति की जय। मिताली सेन, एवं हमर बुआ दुलारी सेन के तरफ से 50 रुपए अर्पण होय हे। बोलो राजा रामचंद्र की जय। श्री संदीप सेन, ग्राम जेपरा निवासी के तरफ से भगवान राघवेंद्र सरकार के चरण कमल में 100 रुपए अर्पण करे। बोल उनके श्रद्धा भक्ति की जय। भानु सेन दूधकैया वाले के तरफ से 50 रुपए अर्पण होय हे। बोले राजा रामचंद्र की जय। जय। बोल उसके कुटुंब परिवार की जय। जय। श्रीमान हमारे मौसा जी अजय सेन, लक्की सेन, कुणाल सेन एवं हमर मौसी जी की तरफ से श्रीमती शशि सेन की तरफ से 50 रुपए अर्पण होय हे। बोले राजा रामचंद्र की जय, बोले उसके कुटुंब परिवार की जय। श्री गोलू और मोहित, ग्राम रवेली निवासी की तरफ से भगवान रामायण में 50 रुपए अर्पण करे हे। बोल उनके श्रद्धा भक्ति की जय, बोल उनके कुटुंब परिवार की जय। अउ आते छो, ले आओ। अउ बाँचे कोनो? श्री कमला सेन, ग्राम असोगा निवासी की तरफ से भगवान रामायण में 50 रुपए अर्पण करे हे। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय। बोल राजा रामचंद्र की जय। आरती उतारौं राम, दिया ना थारी ला धर के, प्रभु तोरे चरण कमल के आरती उतारौं राम ये हो, आरती उतारौं राम, दिया ना थारी ला धर के, प्रभु तोरे चरण कमल के आरती उतारौं राम। ये हो आरती उतारौं राम, दिया ना थारी ला धर के, प्रभु तोर पौरी ला पर के, आरती उतारौं राम ये हो, आरती उतारौं राम। दिया ना थारी ला धर के, प्रभु तोर चरण कमल के आरती उतारौं राम। हाँ, प्रभु तोर चरण कमल के, प्रभु तोर पौरी ला पर के, आरती उतारौं राम। प्रभु थारी ला धर के, प्रभु तोर चरण कमल के आरती उतारौं राम। यहो आरती श्री रामायण जी की, रामा हो सिया रामा। कीरति कलित ललित सिया पिया की, रामा हो सिया रामा। हाँ, गावत ब्रह्मादिक मुनि नारद, रामा हो सिया रामा। वाल्मीकि विज्ञान विशारद, रामा हो सिया रामा। हाँ, शुक सनकादि शेष अरु सारद, रामा हो सिया रामा। भरनि पवन सुत कीरत हिय की, रामा हो सिया रामा। हाँ, गावत वेद पुराण अष्टदश, रामा हो सिया रामा। छव शास्त्र सब ग्रंथन को रस, रामा हो सिया रामा। हाँ, मुनि जन धन संतन को सरबस, रामा हो सिया रामा। सार अंश सम्मत सब होखी, रामा हो सिया रामा। हाँ, गावत संतत शंभु भवानी, रामा हो सिया रामा। नरभट संभव मुनि विज्ञानी, रामा हो सिया रामा। हाँ, व्यास आदि कवि बरज बखानी, रामा हो सिया रामा। काग भुसुंड गरुड़ के हिय की, रामा हो सिया रामा। हाँ, कलि मल हरन विषय रस फीकी, रामा हो सिया रामा। सुभग सिंगार मुक्त जुग जिय की, रामा हो सिया रामा। हाँ, दलन रोग भव मूरि अमी की, रामा हो सिया रामा। तात मात सब उर तुलसिय की, रामा हो सिया रामा। हाँ, आरती श्री भोले बाबा की, रामा हो सिया रामा। आरती श्री बजरंग बली की, रामा हो सिया रामा। हाँ, आरती श्री लक्ष्मी मैया की, रामा हो सिया रामा। आरती श्री सरस्वती मैया की, रामा हो सिया रामा। हाँ, आरती श्री शीतला मैया की, रामा हो सिया रामा। आरती श्री ठाकुर देवता की, रामा हो सिया रामा। हाँ, आरती श्री चारों भैया की, रामा हो सिया रामा। आरती श्री कौशल्या माता की, रामा हो सिया रामा। ये हो चरण पखारौं राम, दिया ना थारी ला धर के, प्रभु तोरे पौरी ला पर के, आरती उतारौं राम। ये हो आरती उतारौं राम, दिया ना थारी ला धर के, प्रभु तोर चरण कमल के, आरती उतारौं राम, आरती उतारौं राम, आरती उतारौं राम, आरती उतारौं राम। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे। हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा।